प्रणाम। हम संतोष कुमार वो सबके स्वागत करता नहीं डिजिटल भोजपुरी में। आज की जो खबर बा भोजपुरी के दूगो बहुत बड़ा स्टार के खबर है, यानी कि भोजपुरी के पावर स्टार पवन सिंह जी अब भोजपुरी के ट्रेंडिंग स्टार यानी कि खेसारी लाल यादव जी के बारे में खबर बा। आप सबके पता बा कि आज दोनों स्टार के एक एक होली के वीडियो आइल बा जो यूट्यूब पर आते ही तहलका मचा देले बा। तब पहले हमनी बात करल जाओ खेसारी लाल जी के होली के गाना के बारे में, जिनका होली के गाना के नाम है बदल गईल काजल। जी भैया लोग जो यूट्यूब पर आते ही तहलका मचा देले बा। व्यू की बात करी तो गाना 2 घंटा में 1.2 मिलियन यानी कि 12 लाख व्यू बटोर ले बा। भोजपुरी में अब तक कोनो भी ऐसा गाना नहीं खे जो 2 घंटा में 12 लाख व्यू प्राप्त कर ले हो। अगर लाइक की बात करी तो अगर लाइक भैया लोग 86,000 लाइक और 4,000 डिसलाइक प्राप्त कर ले बा। कमेंट की बात करी तो मैं 25,000 तक कमेंट आ गए बा। और जो हम लोग उसके बताओ तनी कि 1-2 घंटा में 12 लाख व्यू प्राप्त कर ले बा और स्क्रीन शॉट लोग स्क्रीन पर देख सकता नहीं। और अब बात करी पवन सिंह जी के गाना, जो ना गाना के नाम है लहंगा लस लस करता। जी भैया लोग आप सबको बता दी कि यह गाना यूट्यूब पर आते तहलका मचा दिले है। और ये गाना के व्यू अभी तक जो हमने के दिखाई दे रहा बा वो 1 मिलियन बा। लेकिन इनकर जो कंपनी के मालिक बारे वर्ल्ड वाइड रिकॉर्ड भोजपुरी के रत्नाकर सर वो अपना इंस्टाग्राम अकाउंट से पोस्ट कैले है कि जो 3 घंटा में 2 मिलियन यानी कि 20 लाख व्यू प्राप्त कर ले बा। एक अभी स्क्रीन शॉट हमने के सामने कोनो नहीं के ये अपना इंस्टाग्राम अकाउंट से पोस्ट कर वो लोग स्क्रीन पर देख सकते हैं। इनका स्क्रीन शॉट आई गाना के व्यू की बात करी तो वो सबके बता दिले कि जब अभी हमने के दिखाई दे रहा बा वो व्यू 1 मिलियन दिखाई दे रहा बा। लाइक की बात करी तो 83,000 लाइक और डिसलाइक की बात करी तो 5-6 डिसलाइक प्राप्त कर ले बा। कमेंट की बात करी तो कमेंट में ही खेसारी लाल जी के पछाड़ दिले बा। एवं 52,000 आदमी कमेंट कैले बा। तो वह लोग के कौन गाना पसंद बा, अगर वह खेसारी के फैन बनी तो उनके कमेंट में बताइए, अगर पवन के फैन बनी तो कमेंट में बताइए। और दोनों में से कौन गाना रोज सबके बढ़िया लागल बा तो हमने के कमेंट बॉक्स में जरूर बताएं। आई हमने के खबर कैसे लागल इहो कमेंट बॉक्स में बताएं। अगर वीडियो और न्यूज़ बढ़िया लागल होके तो वीडियो का लाइक कर दी, हमनी के चैनल डिजिटल भोजपुरी के सब्सक्राइब करी और साथ ही बेल आइकन के घंटी दबा दी कि जो भी खबर हम लेके आई रोज सबके पास सबसे पहले पहुँचे। धन्यवाद भैया लोग। आप हम रोज सबसे मिलम अगला खबर में। अपन राय अपन ओपिनियन हमनी के कमेंट बॉक्स में जरूर बताएं भैया लोग।